सट्टा पयाइल बानी सटबु ना जरी आ कमर हिलाई बुझबले जरी मर करी कि खट मिठी जवानी के चिखैबू ना बबुआ के खुश कके जइबू ना अरे यार में दोबारा फेरू अइबू ना पानी पवित्र नाही छुआ छुई भइल बा आ झूठो के बाबू ताहर मनवा में मोइल बा कि हमर चीजवा पे हाथ ना लगाई कोई कि तोहरे आटा के लोई के टोई भइल बा जहर भइल बा हो जहर भइल बा तोर जवानी रानी झगड़ा के घर भइल बा। वहाँ के हमार गुरुजी हैं और हम जहाँ भी जाइले हम वहाँ के नाम ले नहीं काहे जे वहाँ सबके बिना तो हम कुछ ना रहनी। आज हम जो कुछ भी बानी सब हम हमारे गुरुजी के आशीर्वाद। नमस्कार, हमरा साथे बानी पुनीता प्रिया जी, भोजपुरी के एगो ऐसन कलाकार जेकर चर्चा बहुत बड़ा लेवल पे होला। पुनीता प्रिया जी के तमाम गाना हिट बाटे। सारा कलाकार के साथे पवन जी के साथे ज्यादा चर्चा रहेला। कौन कौन गाना हिट बाटे बात कइल जाई और कौन कौन गाना आवे वाला बा ए पर भी बात कइल जाई। का कुछ चल रहल बा, का कुछ होखे वाला बा, ए पर चर्चा कइल जाई। सबसे पहले पुनीता जी स्वागत बा। सबसे पहले तो सर आपके चैनल के माध्यम से जितना भी दर्शक देखा तानी सबके प्रणाम बा, स्वागत बा और सर आपके भी प्रणाम बा। गाना तो सबके साथे आइल बा, लेकिन पवन सिंह जी के साथे जौन गाना आइल बाटे वो बड़ा चर्चा में रहेला। कौन कौन गाना बा तनी पब्लिक के बता दी। जी पवन सर के साथ में बहुत ज़्यादा हमार गाना बाटे और मतलब भोजपुरी के जितना भी कलाकार टाइटल बताते चली गाना। हाँ एकदम बताइए कि सट्टा पयाइल बानी सटबु ना जरी आ कमर हिलाई बुझबले जरी मर करी कि खट मिठी जवानी के चिखैबू ना बबुआ के खुश कके जइबू ना अरे यार में दोबारा फेरू अइबू ना। ये गाना था एक। और एक था कि बानी पवित्र नहीं छुआ छुई भइल बा आ झूठो के बाबू ताहर मनवा में मोइल बा कि हमर चीजवा पे हाथ ना लगाई कोई कि तोहरे आटा के लोई के टोई। और एक और था गाना बड़ा हिट भइल। हाँ ये भी गाना हिट हुआ था सर। और एक और गाना है कि मन करे निकली ना घरवा से बहरी कहेला सनलइका लागेलू तू सहरी फेंकेले दाना हमरो दीवाना मुश्किल चलल डगर भइल बा जहर भइल बा हो जहर भइल बा तोर जवानी रानी झगड़ा के घर भइल बा। मतलब भोजपुरी में कोई भी ऐसे कलाकार नहीं है जो सभी के साथ है मेरा गाना और सब लोग मुझे बहुत प्यार करते हैं। सुनीता जी अभी कौन कौन गाना आ रहल बा, केकरा साथे आ रहल बा तनी बता दी। अभी पवन सर के साथ में आवे वाला बाटे 3-4 गो गाना रिलीज मतलब 3-4 गो गाना रिकॉर्ड भइल बा। देखी कबले आवेला माने आवे वाला बाटे। हाँ और रितेश भैया के भी साथे मतलब रिकॉर्ड भइल बा और प्रमोद भैया के साथे अब जाइब तो रिकॉर्ड करब। जी खेसारी भैया के भी साथ में आइल बा हमार छठ गीत आरा पिया तनी सुना दी दुले कि जनी कर तू धनी असो छठी के परबिया तोहरा गोदिया में बाटे अभिल नाने गोललनवा कि जिद कोई छोड़ा ससुर के धिया। तो हमार लाइन बा कि सामान लावे जल्दी जाई आरा पिया सामान लावे जल्दी जाई आरा पिया। जैसे कि मतलब वो मतलब पहला बेर आइल बड़ी और छठ करे चाहत रही तो वे कहतरन कि तारा मतलब गोदी में बउआ बाटे अभी मत करो यही पर ये बात। अच्छा माने ई भाव बाटे गाना भाव गाना के जी। अच्छा अभी जो लगातार गायकी चल रहल बा, मंच चल रहल बा, पुनीता जी कहाँ व्यस्त बानी? एल्बम में स्टेज के माध्यम से सिनेमा में गावतानी का कुछ कर रहल बानी? अभी सिनेमा में अभी तो एल्बम में मतलब कहीं करीबन 30-35 गो गाना हमार सोलो आइल बा और चाहे मतलब रिकॉर्ड हो रहा। तो अभी सब सोलो अब धीरे धीरे रिलीज होता। मैया जी के छूटल है अब जाइब तो छठ गीत मतलब रिकॉर्ड करे और बहुत सारा फिल्म में भी गाना गौले बनी हम कम से कम 30-35 गोले फिल्म में गए बनी। तन में एगो रितेश भैया के फिल्म में रिलीज भइल बा लल्लू की लैला में और एगो पवन भैया के पिक्चर में धर्मा में रिलीज भइल बा।
और तमाम गीत बाटे। नागेंद्र उजाला जी के रुआ मंच पर गुरु जी कहनी है, बात समझ में ना आइल। तो गुरु जी वहाँ के गुरु जी हैं तो गुरु जी ने कहा गुरु जी हैं जी, हमारे गुरु जी हैं वहाँ के। और अमित तिवारी जी हमरा के मतलब हमरा औकात ना रहे, हम एगो मड़ई में पलाइल बनी और हमार मड़ई के घर रहे और हमारे बचपने से गावे के शौक रहे। तो वहाँ लोग के मतलब बहुत बड़ा हमारे जीवन में क्यों माता पिता के बाद क्योंकि स्थान बा, तो हमारे अमित बाबा और नागेंद्र उजाला सर। नागेंद्र जी भी और खूब प्रशंसा करें। हाँ, गुरु जी वहाँ के हमारे गुरु जी हैं और हम जहाँ भी जाइले हम वहाँ के नाम ले ली। नागेंद्र उजाला जी काहे जी वहाँ सबके बिना तो हम कुछ ना रहने। आज हम जो कुछ भी बानी सब हम हमारे गुरु जी के आशीर्वाद। अंत में अपना दर्शकगण के का कुछ कहब? सब ये कहब कि आप सब ऐसा ही आप सब प्यार आशीर्वाद दी और हमारा गाना के ढेर सारा सुनी और प्यार। चलिए, यहाँ के रहनी पुनीता प्रिया जी ऐसे ही आशीर्वाद देते रही। यहाँ के कौन कौन गाना रुआ सब सुन ले बानी, कमेंट करके बताइए जा, वीडियो को शेयर करी। नमस्कार।